नमस्कार सारे सुधी जनें दा, साहित्यकार बंधुएं दा, डोगरी प्रेमियें दा इस युवा कवि गोष्ठी च डोगरी संस्था पासेआ निग्घा स्वागत ऐ। स्वागत ऐ अज्ज दे इस सुंदर कार्यक्रम दी अध्यक्षता करा दे मानजोग कर्नल राज मनावरी हुंदा, प्रख्यात डोगरी लेखक। स्वागत ऐ उ'नें सारे युवा कवियें जि'नें अज्ज दे इस सुंदर कार्यक्रम च अपनी सुंदर सुंदर रचनाएं दा पाठ करना ऐ। ते स्वागत ऐ उ'नें सारे दर्शकें दा जेह्ड़ा साढ़े इस कार्यक्रम कन्नै फेसबुक पेज उप्पर जुड़े दे न, तां जि'नें बाद च बी इस कार्यक्रम गी दिक्खना ऐ। अज्ज डोगरी गीतें दे राजकुमार जि'नें आखेआ जंदा ऐ, यश शर्मा हुंदी पुण्यतिथि ऐ ते अज्ज दी एह् कवि गोष्ठी अस उ'नें समर्पित करने आं। में अज्ज दी एह् युवा कवि गोष्ठी उं'दे कुछ लाइनें कन्नै शुरू करङ। एह् निं पुच्छो चंगी जां मंदी गई, जिंदगी ही जिंदगी लंघी गई। दिन तां बाजीगर हा पतेआंदा रेहा, रात उतरी याद इक डंगी गई। ते वाह, वाह। में अज्ज दी अध्यक्षता करा दे राज मनावरी हुंदे कन्नू इजाजत लैंग जे सर, एह् कवि गोष्ठी शुरू करां। इजाजत? जी शिवपाल जी, करो जी, करो, प्रारंभ करो। ते सारे कोलू पैह्ले में सादा देंग मीनाक्षी केसर होरें गी। मीनाक्षी केसर जी। सारे कोला पैह्ले में सादा देंग मीनाक्षी केसर होरें गी, जो ओह् अपना कविता पाठ करन। मीनाक्षी केसर होर परमंडले दी रौह्ने आह्लियां न, डोगरी च एमए कीती दी ऐ, युवा कवित्री न ते डोगरी च लगातार लिखा करदियां न। मेरी मुराद ऐ मीनाक्षी केसर हुंदे कन्नै, जो अपनी कविता दा पाठ करन। मीनाक्षी केसर जी। धन्यवाद भैया। में तुं'दा पैह्ले सारें दा शुक्रिया करनी आं जे अज्ज मिगी डोगरी कवि बिच सम्मानित कीता, बलाया तुसें मिगी गोश्ठी च। ते अज्ज में, मतलब, पैह्ली कविता जेह्ड़ी में थुआढ़े सामनै करन लगी आं पेश, एह् माता बावे आह्ली पर लिखी दी ऐ। जी, स्वागत है, स्वागत है। इरशाद मैम, इरशाद। जी, आवाज आ रही है भैया? हाँ, बिल्कुल आ रही, बिल्कुल आ रही, पढ़ो। पूरी स्पष्ट आवाज आ रही है। बाकी सब अपना थोड़ा म्यूट कर लैन। हाँ, बिल्कुल। हाँ जी, पढ़ो। तविया दे पार बसदी बावे आह्ली, तविया दे पार बसदी बावे आह्ली, जिसदी शक्ति सब तों निराली। भरदी सब दी झोली खाली, भरदी सब दी झोली खाली। कलकत्तेआ चलियै बावे आई, बावे च आइयै लीला रचाई, बावे च आइयै लीला रचाई। भक्तें गी एह् तारन ते दुश्टें गी एह् मारन आई, दुश्टें गी एह् मारन आई। जदूं लग्गी लड़ाई बार्डर, जदूं लग्गी लड़ाई बार्डर, मावां भैनां देन मां तुगी आर्डर, मावां भैनां देन मां तुगी आर्डर। साढ़े बीर चलन बार्डर, साढ़े बीर चलन हून बार्डर, इं'दी लाज रक्खेआं मावें आंगर, इं'दी लाज रक्खेआं मावें आंगर। काली दा रूप लेइयै तूं मां जायां, काल शा इ'नेंगी बचायां, काल शा इ'नेंगी बचायां। साढ़े हिंदुस्तान दी लाज बचायां, साढ़े हिंदुस्तान दी लाज बचायां। सन 1971 दी लड़ाई च, सन 1971 दी लड़ाई च दुश्मनें बंब बरसाए हे, तां बावे आह्ली ने साढ़े वीर बचाए हे, तां बावे आह्ली ने साढ़े वीर बचाए हे। दुश्मन आखदे जम्मू निं लभदा सानू, दुश्मन आखदे जम्मू निं लभदा सानू, बस पानी गै पानी लभदा सानू, बस पानी गै पानी लभदा सानू। इक निक्की नेही कुड़ी लभदी सानू, इक निक्की नेही कुड़ी लभदी सानू, जेह्ड़ी बचांदी जम्मू दे लोको थुआनू, जेह्ड़ी बचांदी जम्मू दे लोको थुआनू। धन धन धरती बावे किले दी, धन धन ऐ धरती बावे किले दी, जित्थै बहुलोचक राजे ने मां दी पिंडी लेआई ही, साढ़े जम्मू दी शान बधाई ही, पापियें गी मारन ते भक्तें गी तारन आई ही, पापियें गी मारन ते भक्तें गी तारन आई ही। धन्यवाद जी। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। अपने दूई रचना पढ़नी तुसें कोई? हां जी, हां जी। हाँ, पढ़ो, पढ़ो। मेरी दूई कविता दा सर। धियां, धियां होन धियां, जि'यां पुत्तर उ'आं धियां, जि'यां पुत्तर उ'आं धियां। धियां माऊ बब्बे दा मंदा, धियां माऊ बब्बे दा मंदा, माऊ बब्बे शा कोई निं चंगा, माऊ बब्बे शा कोई निं चंगा। भावें एह् दूर जान ब्याही, भावें एह् दूर जान ब्याही, हीखी घरा दी रक्खन लाई, हीखी घरा दी रक्खन लाई। कदें एह् माऊ बब्बे निं भुल्लन, कदें एह् माऊ बब्बे निं भुल्लन, सदा उं'दै ठंडी ब्हा झुल्लन, सदा उं'दै ठंडी ब्हा झुल्लन। पुत्तर लांदे न केह्ड़ा हिरख, पुत्तर लांदे न केह्ड़ा हिरख, हिरख धियें शा लै सिक्ख, हिरख धियें शा लै सिक्ख। धियां की ओड़दे मारी, की पौंदियां तुसें गी भारी, की पौंदियां तुसें गी भारी। जे जागेओ इ'यां मकाई, जे जागेओ इ'यां मकाई, तां पुत्तर लैगेओ कुत्थै ब्याही। धी ही इंदिरा, धी ही झांसी, धी ही इंदिरा, धी ही झांसी, धियां गै बुआ, धियां गै मासी, धियां गै बुआ, धियां गै मासी। की ढिड्डे च ओड़दे मारी, की ढिड्डे च ओड़दे मारी, की पौंदियां तुसें गी भारी, की पौंदियां तुसें गी भारी। जे जागेओ इ'यां मकाई, तां पुत्तर लैगेओ कुत्थै ब्याही, तां पुत्तर लैगेओ कुत्थै ब्याही। एह् संतुलन बनाई रक्खो, एह् संतुलन बनाई रक्खो ते औंदे समें गी बी दिक्खो। कुड़ियां घटा दियां न अज्ज, कुड़ियां घटा दियां न अज्ज, लग्गेआ धरती गी बी पज्ज, लग्गेआ धरती गी बी पज्ज। एह् पज्ज छड़काओ ते धियें गी तुस बचाओ, धियें गी तुस बचाओ। धन्यवाद। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत बढ़िया। तुंदी ही दोनों कविता बहुत बढ़िया। पैह्ले ते तुसें माता बावे आह्ली दा आशीर्वाद लग्गे ते दूआ तुसें धी कविता बोली, बहुत ही सुंदर ते मार्मिक कविता। तुसें गी बड़ी बड़ी मुबारक। हून मैं दूआ सादा देंग सुमन शर्मा होरें गी। सुमन शर्मा होर एमए ते एमएड हिंदी न, जम्मू यूनिवर्सिटी थमां, ते आल इंडिया रेडियो दियां अप्रूव्ड ड्रामा ते सिंगर आर्टिस्ट न, ते हिंदी ते डोगरी च लगातार लिखा करदियां न। मेरी मुराद ऐ सुमन शर्मा हुंदे कन्नै, जो अपनी कविता दा पाठ करन। मैम, सुमन जी। अनम्यूट। मैम, अनम्यूट कर लो, अनम्यूट। आई हून? जी, हाँ, बोलो। स्वागत है। मेरी कविता दा नांऽ ऐ सबब। चानचक्क अज्ज इक तस्वीर दिक्खी तां मन अंदरा तोड़ी कंबी गेआ, जि'यां नाग जरीला मिगी डंगी गेआ। उजड़ी दी ओह् लोथ करला करदी ही, आवाज नेईं ही कोई, पर फ्ही बी दर्द हा। पुट्ठी पेदी ही इक गुट्ठा, मन कीता जे टल्ला सुट्टां, नंग मनुंगी गोरी चिट्टी, जीभ ही उसदी काफरे। अंग अंग हा ओह्दा भगवान, इ'यां शैतान बनी गेआ इंसान। मनुक्ख इंसानियत गी सूली टंगी गेआ, इक दूए दे लहू कन्नै हत्थ रंगी गेआ। मनुक्ख मनुक्खै गी नेईं हा पंछानदा, बनी गे द'ऊं लहू, हिंदू इक मुसलमान दा। उजड़ी दी ओह् लोथ सब दिक्खा करदी ही, सबब अपने उजड़ने दा पुच्छा करदी ही। कु'न जित्तेआ, कु'न हारेआ, कुसै ने केह् सारेआ? चारे पासै पेई गेई जुआड़, कु'न हा ओह्दा जिम्मेदार? उजड़ी दी ओह् लोथ करला कर, आवाज नेईं ही कोई, फ्ही बी जी। मेरी दूई कविता ऐ अक्खरें दे मैल। ओह् मिन्नतां पाई पाई तरले करदा, रोंदा ते करलांदा ऐ। ओह् मिन्नतां पाई पाई तरले करदा, रोंदा ते करलांदा ऐ। नित्त लोरी सुनाने गी मिगी मजबूर बनांदा ऐ। मेरे मनै दे अक्खर पढ़दा, मेरे मनै दे अक्खर पढ़दा, अक्खरें दे मैह्ल बनांदा ऐ। सुखनें दा जीन जींदा ऐ, चाएं कोला मेरे मनै दी गैहराई कन्नै मिगी रूबरू करांदा। अनजान जे मेरे सामनै मेरी गै बनांदा ऐ। खेढदा ऐ, खेढदा ऐ अक्खरें दे कन्नै, किश मेरा मन पतेलदा ऐ। खेढदे खेढदे अक्खरें कन्नै रोंदा ते करलांदा। बंडदा ऐ मेरियां पीड़ां, किश अपना मंदा चकांदा ऐ। इक इक अक्खर बनदा अनमोल, अक्खरें गी मोती बनांदा ऐ। रूह् मेरी च बड़ी जंदा, मिगी मेरे कन्नै मनांदा ऐ। परतें दे परदे ते यार टका, ओह् मिन्नतां पाई पाई सद्दे करदा, रोंदा ते करलांदा ऐ। नित्त नमीं लोरी सुनने गी मिगी मजबूर करदा। बढ़िया, बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत मैम, बहुत खूबसूरत तुंदी दोनों कविता। तुसें बड़ी बड़ी मुबारक ऐ मैम। हून में अग्गें कविता पढ़ने आस्तै सादा देंग डाक्टर दीक्षा शर्मा होरें गी। डाक्टर दीक्षा शर्मा होर एमएस सर्जरी न ते इसलै इंचार्ज न हैल्थ एंड वैलनेस सेंटर बुद्धि कठुआ च। ते डोगरी च बी लिखदियां न। मेरी मुराद ऐ डाक्टर दीक्षा शर्मा होरें गी, जो अपना कविता दा पाठ करन। शुक्रिया सर। ऑनलाइन आए दे सारे, ऑनलाइन आए दे आदरजोग कवि ते कवित्रियें गी मेरा प्यार भरा नमस्कार। मैं डाक्टर दीक्षा शर्मा। जे अपने बारे सनां तां मैं कोई कवित्री निं, कुछ समें पैह्ले मैं लिखना स्टार्ट कीता ऐ। किश क कविताएं मैं लिखी दियां न, जे आखो मैं किसे दे अग्गें पढ़ियां जां किसे गी सनाइयां, ऐसा कुछ बी नेईं। डोगरी लेखन क्षेत्र विच एह् मेरा पैह्ला प्रयास ऐ। अगर कोई गलती होग तां मार्गदर्शन करेओ। मैं मेद करनी आं कि तुस मेरी कविताएं ध्यान करियै सुनगे। स्वागत ऐ, स्वागत ऐ। मैं अज्ज तुहानू दो कविताएं सुनान लगी आं। इक कविता दा शीर्षक ऐ कनेहा सुख, इक ऐ सस्स जान। पैह्ले मैं तुहानू अपना कनेहा सुख कविता जेह्ड़ी ऐ ओह् सनांगी। आखदा पैसा बी कमाया, पैसा बी कमाया, घर खु'ल्ला बी बनाया, मगर अपने पर निं डुआया। पैसा बी कमाया, घर खु'ल्ला बी बनाया, पर अपने पर निं डुआया। इक्कै ही सोच के भई सुख होग, इक्कै ही सोच भई सुख होग। सूरज उग्गेआ, दपैह्र चढ़ी ते दिन बी गेआ घरोई। सूरज उग्गेआ, दपैह्र चढ़ी ते दिन बी गेआ घरोई। ना रमान कीता, ना न्हारी सब्हैरी, ना रमान कीता, ना न्हारी सब्हैरी। कम्म कन्नै जाई यारी लाई। इक्को चाह् ही मनै दी, मेरा टब्बर खुश होग। इक्को चाह् ही मनै दी, मेरा टब्बर खुश होग। ना होआ खुश टब्बर, ना होई जनानी। ना होआ खुश टब्बर, ना होई जनानी। बाकी तां छड्डो, गली म्हल्ले ने बी मेरी बाज निं पछानी। बहुत खूब। बाकी तां छड्डो, गली म्हल्ले ने बी मेरी बाज निं पछानी। ढिड्ड चूड़ी चूड़ी अपना खीसा में भरदा रेहा। ढिड्ड चोड़ी चोड़ी अपना खीसा में भरदा रेहा। बाह्र मूंह बंद करियै अ'ऊं बुगनियां सजांदा रेहा। क्या बात! सारे सोए दिक्खी नी छां, सारे सोए दिक्खी नी छां, सारे स्याल लाई नी कोटी। बस इक्को आस ही मेरी, मेरा टब्बर ला शैल टल्ले ते खान चंगी रोटी। टब्बर स्याल टल्ले ते खान चंगी रोटी। आया दिन ध्याड़ा, जागत स्यान तंबियां, धी बनका चोटी। आया दिन ध्याड़ा, जागत स्यान तंबियां, धी बनका चोटी। टब्बर आखै, तुस बी लाओ शैल टल्ले, तां के बाह्र होऐ उं'दी पछान। निक्का जागत पुछदा, की निं होए तुस त्यार? निक्का जागत पुच्छै, भई की निं होए तुस त्यार? में मनै च सोचेआ, परार जेह्ड़ी सेआई ही कमीज, अजें होई निं ओह् खराब। परार जेह्ड़ी सेआई ही कमीज, अजें होई निं ओह् खराब। मेरे दिक्खियै पराने टल्ले, कड्ढन ञ्याणे घरैखियां। मेरे दिक्खियै पराने टल्ले, कड्ढन ञ्याणे घरैखियां। दित्ता निं जवाब ते में बेइज्जती निं कराई। पर अंदरा रब्ब गै जानदा हा, दिल गेदा हा मेरा कमलाई, मेरा दिल गेदा हा कमलाई। सारी उम्र कीता कम्म, कीती बड़ी कमाई। सारी उम्र कीता में कम्म, कीती बी बड़ी कमाई। अपना ढिड्ड निं भरेआ, पर टब्बर दित्ता रजाई। अपना ढिड्ड निं भरेआ ते टब्बर दित्ता रजाई। आई जदूं होश, टब्बर होएआ स्याना। आई जदूं होश, टब्बर होएआ स्याना। कीता केह् तुसें सारी उम्र? कीता केह् तुसें सारी उम्र? इ'यै सोआल पुच्छै हर ञ्याणा। कीता केह् सारी उम्र? इ'यै सोआल पुच्छै हर ञ्याणा। केह् सनांदा, केह् समझांदा? केह् सनांदा, केह् समझांदा? केह् दिंदा में सफाई? पर इक गल्ल मेरी गंढ ब'न्नी लैएओ, दुनिया ने खुश होना नेईं। आखदे दुनिया ने खुश होना नेईं, भाएं अपनी जिंद देओ गवाही, भाएं अपनी जिंद देओ गवाही। धन्नवाद। बहुत बढ़िया, बहुत खूब, बहुत अच्छी, बहुत अच्छी। सर, इक मेरी दूई कविता ऐ, एह्दा नांऽ ऐ सस्स जान। जी। हैलो, आवाज आ दी ऐ? हाँ, बिल्कुल मैम, स्वागत है। बिल्कुल, बिल्कुल, स्पष्ट आ रही है। बिल्कुल। मेरा एह् मन्नना ऐ कि जेह्ड़ी इक धी होंदी ऐ, ओह् 25 जां सारें कोला ज्यादा तो ज्यादा 30 साल अपनी मां कोल रौंह्दी ऐ, ते जेह्ड़ी सस्स ऐ, ओह् गै अग्गें ओह्दी पूरी उम्र ओह्दा मार्गदर्शन करदी ऐ इक मां बनियै। में एह् निं आखदी कि सारे घरें बिच जेह्ड़ियां न एह् लड़ाई झगड़े होंदियां न, पर तुसें गी बी पता ऐ कि खुड़बो खुड़बी हर घर बिच होंदी ऐ। ते में सस्स उप्पर एह् कविता लिखी ऐ, सिर्फ इक व्यंग दे तौर उप्पर उ'नेंगी में पेश करनी आं। बड़ा जरूरी है, बहुत जरूरी है। बिल्कुल मैम, बिल्कुल। आखदे पुत्तर भोग, इक सस्स केह् सोचदी ऐ, आखदी पुत्तर भोग नूंह् थ्होग ते मिगी सुख होग। पुत्तर भोग नूंह् थ्होग ते मिगी सुख होग। अ'ऊं इक बचारी सस्स, बस इन्ना गै रब्ब कोला मंगनी आं। अ'ऊं इक बचारी सस्स, बस इन्ना गै रब्ब कोला मंगनी आं। सोचदी ही नूंह् आग, घर सांभग ते में रमानै नै खागी। सोचदी ही नूंह् आग, घर सांभग ते में रमानै नै खागी। नूंह् बी I, कम्म बी करै दी। नूंह् बी I, कम्म बी करै दी, पर किश कमी जेही फ्ही बी मिगी नजर आई। टैम सिर न्हारी सवैरी बनांदी, टैम सिर न्हारी सवैरी बनांदी ते टब्बरा गी बी खलांदी। झाड़ू पोचा करियै फ्ही चुप चपीती अंदरै बड़ी जंदी। झाड़ू पोचा करियै फ्ही चुप चपीती अंदरै बड़ी जंदी। अ'ऊं नुक्करां बी फरोलनी ते भांडे बी ठनकानी। अ'ऊं नुक्करां बी फरोलनी ते भांडे बी ठनकानी, पर ना एह् बाह्र आंदी, ना गै इसदी जीभ। आवाज आ दी ऐ मेरी? बिल्कुल आवा करदी, आवा करदी। अच्छा। में ते आखनी आं, अपने गै घर रौनक होऐ ते खरा। में ते आखनी आं, अपने गै घर रौनक होऐ ते खरा। भला में हून गुआंढियें कन्नै किन्नियां गै खुत्तां लैं? में एह्दे खसमा गी बी सनानी, में एह्दे खसमा गी बी सनानी ते रज्जियै अपनी धी गी बी बकानी। में एह्दे खसमा गी बी सनानी ते रज्जियै एह्दी धी गी बी बकानी, भला एह् किश गला। पर पता निं कुसनै केह् टूना कराए दा ऐ, जेह्ड़ा इसी चुप कराए दा ऐ। भला पता निं कुसनै केह् टूना कराए दा ऐ, जेह्ड़ा इसी चुप कराए दा ऐ। जेह्ड़े कम्म में कदें निं कीते, ओह् बी दस्सी-दस्सी करनी आं। सस्स आखदी, जेह्ड़े कम्म में कदें निं कीते, ओह् बी दस्सी-दस्सी करनी आं। ना चवल मेरा कम्म दिखदी ते ना गै मिगी। बथेरे नूंह् सस्सै दे भरतूए बी बाह्रों लेआनी आं, बत्ते बथेरियां गल्लां बी सजानी आं। परमात्मा गै जानदा होग, खबरै कु'न्नै केह् पट्टी पढ़ाई दी ऐ, इसी एह्कड़ी मत्त पाई दी ऐ। में अपनी सस्स गी पूरा सुख दित्ता, लड़ाई करियै में अपनी सस्स गी पूरा सुख दित्ता। पता निं मेरी एह् रीझ कदूं भगोग। मिगी लगदा में बगैर लड़े गै चली जाना। सस्स आखदी, मिगी लगदा में बगैर लड़े गै चली जाना। पता निं रब्बा, मिगी एह् मौका कदूं थ्होग, मिगी एह् मौका कदूं थ्होग। वाह, वाह। रब्ब ने आखना, सस्स सोचदी ऐ कि जिसलै में मरगी ते रब्ब ने आखना, सस्स धर्म की निं नभाई आई? में आखना, मेरी नूंह् गै बलच्छनी आई, मेरी नूंह् गै बलच्छनी आई। उप्पर गेई ते सच्चें रब्ब ने पुच्छेआ, उप्पर गेई ते रब्ब ने पुच्छेआ, सना, तूं अपना सस्स धर्म की निं नभाई आई? में गलाया, बथेरे कड्ढे बी डेले ते बोले बी मंदड़े बोल, बथेरे कड्ढे बी डेले ते बोले बी मंदड़े बोल, मिगी केह् हा पता, मेरी एह् रीझ इस जन्मे बी निं पूरी होग, मेरी एह् रीझ इस जन्मे बी निं पूरी होग। धन्नवाद। बहुत बढ़िया। बहुत खूब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। बड़ी बड़ी मुबारखां मैडम, दोनों कविता बहुत अच्छी के यानी कि तुस डोगरी च पैह्ली बारी लिखा करदियां न और इक डॉक्टर होने दे नाते तुस डोगरी च इन्ना अच्छा लिखा करदियां न। बड़ी बड़ी मुबारखां। हां, पवन सर, अज्ज लड़ाई पक्की ऐ। यश शर्मा जी, एह् तुं'दी कविता सुनियै दो लाइनां चेता आ दियां न। कु'न सुने कुसगी सनां अपनी कथा, मंगदी ऐ पूरा न्यांऽ अपनी कथा। समझ लगदी नेईं जे हून में केह् करां, कि'यां तेरे तक पुज्जां, पजां अपनी कथा। वाह, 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 वाह। हां, हून में अगली कविता पाठ करने आस्तै साद्दा देंग विकास मगोत्रा होरें गी। विकास मगोत्रा होरें बीई मैकेनिकल दी पढ़ाई कीती दी ऐ। इसलै दिल्ली च Zonal Head North Reliance General Insurance च कम्म करा दे न ते डोगरी च लगातार लिखा दे न और बेहतरीन लिखा दे न। मेरी मुराद ऐ विकास मगोत्रा होरें कन्नै जे ओह् अपनी कविता दा पाठ करन। विकास जी। इरशाद, इरशाद। हां जी, पवन जी, आवाज आ दी ऐ? हां, बिल्कुल आ रही, स्वागत ऐ सर। हां, डोगरी संस्था दा बड़ा बड़ा धन्नवाद। मनावरी साहब होरें गी धन्नवाद, प्रणाम। जी। एह् चलदे साढ़ा इंसाइक्लोपीडिया न चलदे फिरदे डोगरी दे। पवन जी, एह् तुसें युवा समझेआ मिगी, 47-48 साल मेरी उम्र होई गेई, 12वीं मेरी कुड़ी पढ़ा दी, ते बड़ी मजेदार चीज होई कि लोकें गी, मेरे हानियें त्रानियें गी कॉम्प्लेक्स होई गेआ। ओह् आखा दे, "अस ते बुड्ढे होआ ने, तूं यार जुआन आ।" ते मिगी चेची त्यारी करनी पेई गेई। दिक्खो, एह् शोख रंगे दी टी-शर्ट बी पानी पेई। एह् सर, हां, सर, में आवाज कट्टां। हैलो, हां जी। एह् सर, एह् जुआन इ'यां कीता ऐ, जेह्ड़े बी इ'नें कवि अज्ज बुलाए दे, छुट्टियां सारियां बाह्र कड्ढी दियां। एह् छुट्टियां सारियां बाह्र कड्ढी दियां, ते ओह्दी बजह कन्नै थुआढ़ी जेह्ड़ी उम्र ऐ, ओह् कोई 22-23 साल गै बनी। हां, में बी उ'ऐ सोचा ना कि एह् कोई मकसद होना ऐ। ते दिक्खो, चेची शेव बी करने पेई गेई मिगी। ते चलो, चलो, एह् इक हल्लाशेरी मनगे इसी। ते कविता दे राहें तुसें युवा आखेआ कि तुस लिखा दे। हां, बिल्कुल, बिल्कुल। में यारें, बिल्कुल पवन जी, बिल्कुल। इ'यै समझाया कि भाई, में 2 साल गै होआ लिखदे, ते कोरोना काल दे कवि आं। जि'यां कोई रीति काल दा कवि, कोई भक्ति काल दा कवि, अस कोरोना काल दे कवि। ठीक ऐ? क्या बात है। दो रचना सनानियां में तुहानू। इक हास्य रस दी ऐ। स्वागत ऐ। ते एह् जेह्ड़ा ऐ हास्य रस दी कविता ऐ कुंवर दा सम्मोहन टिक्का। कुंवर मेरा लंगोटिया यार ऐ, सांबे दा, बचपन दा मित्तर। एह् रियल लाइफ इंसिडेंट ऐ। ते दूई मेरी कविता ऐ मेरी मां पर मेरी अंबड़ी। थोह्ड़ियां जेहियां लंबियां कवितां न ते उम्मीद ऐ तुहानू मजा आग। ते में मैडम शशि पठानिया होर मेरी गुरु न, उ'नेंगी प्रणाम करियै में स्टार्ट करगा। सुनो जी, कुंवर दा सम्मोहन टिक्का। सांबे च इक बुधवानी जगह ऐ ते ओह्दे पर गै स्टार्ट होंदी ऐ कविता। ने सुनेआ बुधवानी दे मंदरें च इक हा बावा रौंह्दा। सुनेआ बुधवानी दे मंदरें च इक हा बावा रौंह्दा। ओह्दे कोल हा इंद्रजाल दा इक पराना पोथा, जेह्दे बिच हे केईं किस्म दे, केईं तरीकें दे जंतर, वशीकरण, मुठकरनी ने केईं किस्म दे मंतर। ते उ'न्नै बड़ी सम्हालियै रक्खे दा हा ते कुसै ने केह् कीता, उसी भंग पलाई। ने इक दिन आखदे उस बावे गी भंग कुसै ने पलाई। इक दिन आखदे उस बावे गी भंग कुसै ने पलाई, ते उसदी जरमें जरमें दी लेई जायदाद चराई। उस पोथे दे नुस्खे लग्गे मूढ़ मत्तें दे हत्थें, ते मार्केट च आई गेआ ओह् पोथा। कुसै ने मारे उल्लू इल्लड़, कुसै ने चित्तरे बट्टे, ते इ'यै लेह् गै नुस्खे हे कोई, उल्लू मारो, इल्लड़ मारो। इक बड़ा हा आशिक नुस्खा, सौखा ते हा निक्का, मेरे मित्तरा दे हत्थ लग्गा, आखदे सम्मोहन टिक्का। उस नुस्खे दी रैसिपी इ'यां संदूरै च केला रलाना। वाह, रैसिपी। हां, रैसिपी जी। उस नुस्खे दी रैसिपी इ'यां संदूरै च केला रलाना, पाने लौंग लाची, न्हाइयै बडले नेरने मत्थे लाना। ते आखदे जुसी फ्ही दिक्खो नजर बन्होई जंदी। ते आखदे जुसी फ्ही दिक्खो नजर बन्होई जंदी। जे किश आखो उ'ऐ करदा, अकल बतोई जंदी। उस टिक्के दी महिमा सुनियै गोगा ते लच्छू आए कुंवर हुंदे घर। उस टिक्के दी महिमा सुनियै गोगा ते लच्छू आए। कुंवर गी आखदे, "असेंगी दस्सो इश्क मुश्क दे उपाए।" झकदे झकदे कुंवर ने उ'नें दौनें गी टिक्का लाया। झकदे झकदे उ'नें दौनें गी टिक्का कुंवर ने लाया। लाइव एक्सपेरिमेंट कीता, इ'यां टिक्का अजमाया। ते पैह्ले टिक्का लाए दा निं हा कुसै गी, ते इ'नें गी गै लाया। हून टिक्के दा असर दिक्खो ने, जि'यां टप्पेआ गेट गोगे ने, उ'यां गै मज्झ रड़ाई। जि'यां टप्पेआ गेट गोगे ने, उ'यां मज्झ रड़ाई। होइयां अक्खां चार, मिटी गेई जरमें दी जुदाई। टिक्के दा असर स्टार्ट होई गेआ। सच्चें गै इस टिक्के दा जोर बड़ा गै हा भाई। अग्गें अग्गें गोगा नस्सा, पिच्छें कालका माई। अर्जन सिंघा दे गेटा तक बी अजें नेईं हा पुज्जा। आन जी ढाइयै मज्झें मारेआ, बूथे पेई गेआ सोजा। आन जी ढाइयै मज्झें मारेआ, बूथे पेई गेआ सोजा। मारी खिट्ट गोगे ने ते बड़ेआ गुसलखाने च सिद्धा। मारी खिट्ट गोगे ने ते बड़ेआ गुसलखाने च सिद्धा। पंज सत्त बारी साबनै कन्नै सम्मोहन टिक्का धोता। खिंझियै फ्ही आखन लगा, "मोआ सोह्रा टिक्का।" खिंझियै फ्ही आखन लगा, "मोआ सोह्रा टिक्का।" अच्छा, बारी आई जी लच्छू दी, उन्न बी टिक्का लाए दा हा। इन्ने चिर जी ताई जल्लो कुतै जोरै ने करलाई। साढ़े म्हल्ले ताई जल्लो ही। इन्ने चिर जी ताई जल्लो कुतै जोरै ने करलाई। भुल्ल भुलेखे लच्छू कन्नै नजर कुतै टकराई। ताई आखदी, "मरी जानेआ, तेरा करां स्यापा।" ताई आखदी, "मरी जानेआ, तेरा करां स्यापा। पूरा टब्बर पुनी छोड़ेआ, मां लच्छू दी ते भापा।" इन्ने चिर जी कुसै घरै दा काड़क कुसै ने गाई। इन्ने चिर जी कुसै घरा दा काड़क कुसै ने गाई। ताई ने मुंडी ल्हाई ते जोरै ने फ्ही करलाई। ताई ने मुंडी ल्हाई ते जोरै ने फ्ही करलाई। "तूं केह् मोआ टिक्का लाइयै करना मिगी शदाई? तूं केह् मोआ टिक्का लाइयै करना मिगी शदाई? दिक्ख ध्रोइयै अक्खां मेरियां तेरे खूनै दी त्रेहाई।" लच्छू डरी गेआ। "आयो रब्बा, अज्ज बचाई लै बाह्वे आह्ली माई।" हत्थ जोड़ियै मिन्नतां करदा लच्छू ताई ताई। अच्छा, उद्धर कुंवर गी पता लग्गा भई टिक्के दा जोर जेह्ड़ा ऐ पुट्ठा होई गेआ। इन्ने चिर जी कुंवर दौड़ेआ हत्थ पानी दा लोटा। इन्ने चिर जी कुंवर दौड़ेआ हत्थ पानी दा लोटा। छिट्टे मारे लच्छू दे मत्थे, सम्मोहन टिक्का धोता। ते टिक्के दे धोंदे गै चमत्कार होई गेआ भाई। ते टिक्के दे धोंदे गै चमत्कार होई गेआ भाई। जोरै ने करलाई ताई, फ्ही बनी गेई जल्लो ताई। ते ओह्दा टिक्के दा असर खत्म होई गेआ। ताई इ'यां गै होई गेई। ते टिक्के दे धोंदे गै चमत्कार होई गेआ भाई। जोरै ने करलाई ताई, फ्ही बनी गेई जल्लो ताई। ते आखदी, "केह् गल्ल कुंवर, कुत्थै लच्छू, कुत्थै मेरा गोगा निक्का? केह् गल्ल कुंवर, कुत्थै लच्छू, कुत्थै मेरा गोगा निक्का?" लच्छू कुंवर गी दिक्खियै आखै, "मोआ सोह्रा टिक्का।" लच्छू कुंवर गी दिक्खियै आखै, "मोआ सोह्रा टिक्का।" ते दूई मेरी कविता ऐ जी, मेरी अंबड़ी। जी, जी, स्वागत। मैं आखेआ, केह् पता हा ऐसी संझ घरोनी, ऐसा दिन आई जाना, अंबड़ी ने रुस्सी जाना, असें मामी टरोई जाना। केह् पता हा ऐसी संझ घरोनी, ऐसा दिन आई जाना, अंबड़ी ने रुस्सी जाना, असें मामी टरोई जाना। आखदे ओह् मत्थे उप्पर काला टिक्का लांदी ही, बालें गी हत्थ फेरी फेरी कुंडल जन बी ओह् पांदी ही। करूतनी दी घैंटी अजें बी मेरे कन्नें च ऐ खनकदी, जन्मदिनै उप्पर खमनी गी गंढ ओह् लांदी ही। बाबे बालक नाथै गी मां बड़ा गै मनदी ही। बाबे बालक नाथै गी मां बड़ा गै मनदी ही। उसदे हिरदै च भक्ति दी जोत सदा गै बलदी ही। साढ़े सुख चैनै लेई किन्नियां सुक्खनां करदी ही। साढ़े सुख चैनै लेई किन्नियां सुक्खनां करदी ही। तवीज पुआंदी सैंती सरेआं काला धागा ब'नदी ही। केह् पता हा इन्नी तौले रिश्तें दा धागा त्रुट्टी जाना, अंबड़ी ने रुस्सी जाना, असें मामी टरोई जाना। अस चार भ्राऽ हे। दूआ दुद्ध मलाई दा बड़ा गै लोभी शौंकी हा। चोरिये हा खाई जंदा, मां बड़ा गै खिंझदी ही। मंझला बड़ा गै टूटी हा, बड़ी गै फैंटी पौंदी ही। मंझला बड़ा गै टूटी हा, बड़ी गै फैंटी पौंदी ही। कन्नै किश भखौला हा, भुक्ख मती गै लगदी ही। रोह् मां गी चढ़ी हा जंदा, कसर कदें निं लगदी ही। अंदरों करदी लाड़ मता, मूंहां सिफत निं करदी ही। ते जिसलै मंझले दा ब्याह् होई गेआ ते ओह्दी लाड़ी गी आखदी, "फुलके इसदे निं गिनेआं लाड़ी, इ'यै अर्ज करदी ही।" उन्न जुआना ने बी मां दी बड़ी गै सेवा कीती। उन्न जुआना ने बी मां दी बड़ी गै सेवा कीती। जे निं होंदा मंझला, मां मते चिर निं बचदी ही। निक्का मता गै निक्का, मां दी अक्खें दा तारा हा। जमदे भाएं दूर होई गेआ, में बी केह्ड़ा दप्यारा हा। केह् पता हा भलेआं गै एह् प्यार चकोई जाना, अंबड़ी ने रुस्सी जाना, असें मामी टरोई जाना। अपने स्हाबें घरै च उन्न संतुलन बनाई रक्खेआ हा। रोसे रोह् लक्ख हे भाएं डोरी च परोई रक्खेआ हा। अंबड़ी दे होंदे असेंगी बी इक बेपरवाही रौंह्दी ही। अंबड़ी दे होंदे असेंगी बी इक बेपरवाही रौंह्दी ही। कुसै गल्लै दी थोड़ नेईं, ना कसर गै कोई होंदी ही। अस बी दावे नै जाई हे बौंह्दे, ओह्दा गै प्यार हा। अस बी दावे नै जाई हे बौंह्दे, ओह्दा गै प्यार हा। ओह्दे होंदे उस घरै पर साढ़ा बी किश अधिकार हा। में निं आखदा ओह् कोई देवी जां भगवान ही। में निं आखदा ओह् कोई देवी जां भगवान ही। ओह्दी साढ़े च, साढ़ी ओह्दे च बसदी जान ही। वाह। केह् पता हा जान साढ़ी ने इ'यां छड्डियै जाना, अंबड़ी ने रुस्सी जाना, असें मामी टरोई जाना। कदें-कदें में ग्रां हा जंदा, चेचा लाड़ लड़ांदी ही। कड़े दे दुद्धै दी गलासी बिच मलाई पांदी ही। चेचे चुल्ली दे फुलके बनदे ते मक्कें चौलें दे ढोडे, घ्यो कन्नै तरबतर चुपड़े दे फुलके खलांदी ही। जदूं में हास्से-हास्से आखदा, "केह्ड़ा कमरा मेरा?" जदूं में हास्से-हास्से आखदा, "केह्ड़ा कमरा मेरा?" अपने गै कमरे गी आखदी, "इ'यै पुत्तरा तेरा।" केह् पता हा उ'ऐ कमरा सुन्ना जेहा होई जाना, अंबड़ी ने रुस्सी जाना, असें मामी टरोई जाना। पता नेईं हून घरै दे मंदरें च जोत बी बलदी होनी, पता नेईं हून घरै दे मंदरें च जोत बी बलदी होनी, रमायण चलीसे भगवत गीता कु'न हून पढ़दी होनी, पता नेईं मंदरें सत्संगे हून कु'न-कु'न गांदी होनी। कोई बी होऐ, मां जनेही बाज कुसै दी निं होनी। आखदे कुक्ख माऊ दी इक खीर सागर होंदा ऐ, ना फिकर कोई, ना कम्म कोई, सुरगी नंद जी होंदा ऐ। अंबड़ी दे होंदे सुरगें दी खबर कुतै ते रौंह्दी ऐ, अंबड़ी दे होंदे सुरगें दी खबर कुतै ते रौंह्दी ऐ। जीना भाएं औखा ऐ, इक हल्लाशेरी रौंह्दी ऐ। हून बी बापू दा अक्सर फोन आई गै जंदा ऐ। हून बी बापू दा अक्सर फोन आई गै जंदा ऐ। सबर सनेहा पुज्जी जंदा, मन परचाई जंदा ऐ, फ्ही दुआसी छाई जंदी। हून बी बापू दा अक्सर फोन आई गै जंदा ऐ, सबर सनेहा पुज्जी जंदा, मन परचाई जंदा ऐ, फ्ही दुआसी छाई जंदी। खाल्लीपन जेहा रौंह्दा ऐ, सैह्बन गै अक्ख भरची जंदी। फ्ही दुआसी छाई जंदी, खाल्लीपन जेहा रौंह्दा ऐ, सैह्बन गै अक्ख भरची जंदी। अंबड़ी दा चेता औंदा ऐ, सैह्बन गै अक्ख भरी जंदी, अंबड़ी दा चेता औंदा ऐ। Thank U. वाह, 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 वाह। विकास जी, बहुत बढ़िया। बहुत, बहुत खूबसूरत रचना दोनों। पैह्ले हास्य व्यंग दी, दूई मां पर। मां शब्द च गै इन्नी ममता ऐ कि अस उसी लिखचै ते उसी कि'यां अस व्यक्त करी सकने ओह्दी ममता गी। अंबड़ी ने रुस्सी जाना ते अस मां मेटर होई जाना। बड़ी, बड़ी खूबसूरत, बड़ी मार्मिक कविता तुं'दी। बड़ी, बड़ी मुबारक ऐ विकास जी तुसें। हून में अगली कविता पढ़ने आस्तै साद्दा देंग ब्रह्मदत्त मगोत्रा होरें गी। ब्रह्मदत्त मगोत्रा होर डोगरी दे असिस्टेंट प्रोफेसर न ते इसलै गौरमेंट डिग्री कालेज बसोहली च लग्गे दे न ते डोगरी च लगातार लिखा करदे न। मेरी मुराद ऐ ब्रह्मदत्त हुंदे कन्नै जो अपनी कविता दा पाठ करन। ब्रह्मदत्त जी। शुक्रिया पवन सर। बड़ा स्वागत। हाँ, मेरी आवाज आ रही है? बिल्कुल आ रही है, बिल्कुल आ रही है। जी, जी। हाँ, मनावरी सर, प्रणाम, प्रणाम। प्रणाम, प्रणाम, आशीर्वाद। हाँ सर, इजाजत है, कविता स्टार्ट करां? जी, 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 जी। में सोचे दा हा कोई होर कविता पढ़नी, लेकिन इत्थै अज्ज साढ़े च नारी शक्ति ज्यादा ऐ ते उ'नें कविता पढ़ियां, मेरा बी मन कीता कि में बी कोई इक कविता पढ़ां। इ'यै लेई गै कोई मां पर कविता पढ़ी, धी पर कविता पढ़ी, ते में बी इक कविता इत्थै सनाना। मेरी आवाज आ दी ऐ पवन जी? जी, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। हाँ। के कविता ऐ कि सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई। पवन सर, सुनेओ। बोलो। सदियें थमां। जी। सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई, दूएं खातर अपनी खुशी लटांदी आई। वाह। सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई, दूएं खातर अपनी खुशी लटांदी आई। नारी दा कोई बी रूप ऐ, ममता दी तू सच्ची सुच्ची सूरत ऐ। ममता दी तूं सच्ची सुच्ची सूरत ऐं, धरती उप्पर रब्ब दी इक्कली मूरत ऐं। ममता दी तूं सच्ची सुच्ची सूरत ऐं, धरती उप्पर रब्ब दी इक्कली मूरत ऐं। सबर स्नेह हत्थो हत्थ तूं बंडदी आई, हर रिश्ते गी थपकी थपकी संडदी आई। सबर स्नेह हत्थो हत्थ तूं बंडदी आई, हर रिश्ते गी थपकी थपकी संडदी आई। जीने दी इक नरोई लालसा ऐं तूं, लोड़ पवै तां चंडी दुर्गा कालका ऐं तूं। वाह। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। जीने दी इक नरोई लालसा ऐं तूं, लोड़ पवै तां चंडी दुर्गा कालका ऐं तूं। कदें लाड़ी, कदें धी, कदें मां बनियै समझांदी आई। सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई, दूएं खातर अपनी खुशी लटांदी आई। अगला बंद ऐ जे, प्रीत कुसै नी बिंद बी इसदी भाखन होई। सर, मेरी आवाज ते निं रुकी? ठीक है, ठीक है। प्रीत कुसै नी बिंद बी इसदी भाखन होई, ममता मई दी करुणा कदें निं आखन होई। प्रीत कुसै नी बिंद बी इसदी भाखन होई, ममता मई दी करुणा कदें निं आखन होई। देवलोक थमां बी उच्चा दर्जा इसदा, विधाता बी नेईं परती सकेआ कर्जा इसदा। वाह, वाह। देवलोक थमां बी उच्चा दर्जा इसदा, विधाता बी नेईं परती सकेआ कर्जा इसदा। कण कण बिच बस्सै करदी अनुसूया मरियम मीरा माई, सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई, दूएं खातर अपनी खुशी लटांदी आई। अगला बंद ऐ कि हिरदे अंदर तूं गै जीने दे चाऽ संभाले, हिरदे अंदर तूं गै जीने दे चाऽ संभाले, न्हेरी बत्ता मेदें आह्ले दीए बाले। हिरदे अंदर तूं गै जीने दे चाऽ संभाले, न्हेरी बत्ता मेदें आह्ले दीए बाले। ब्रह्मंड टिके दा तेरी गै इक रैह्मत उप्पर, तूं गै लग्गे गीता दा इक सार पवित्तर। वाह, वाह, वाह। ब्रह्मंड टिके दा तेरी गै इक रैह्मत उप्पर, तूं गै लग्गे गीता दा इक सार पवित्तर। हर बिपता बिच तूं साथ, हर बिपता बिच तूं साथ नभांदी आई। शुक्रिया सर। सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई, दूएं खातर अपनी खुशी लटांदी आई। खीरी बंद ऐ कि अमृत बंडियै जैह्र सबूरा आपें पीता। सुनेओ सर, पवन सर, अमृत बंडियै जैह्र सबूरा आपें पीता, जीवन कीता जीवन गी तूं अर्पित कीता। वाह, वाह। वाह, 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 वाह। अमृत बंडियै जैह्र सबूरा आपें पीता, जीवन कीता जीवन गी तूं अर्पित कीता। तेरे हत्थें छ्होइयै रुट्टी बी प्रसाद होई जा, तूं करें दुआ तां बंजर बी आबाद होई जा। वाह। तूं जित्थै चाहेआ उत्थै स्वर्ग बनांदी आई, सदियें थमां एह् दुनिया जिसदी गाथा गांदी आई, दूएं खातर अपनी खुशी लटांदी आई। हां, पवन सर, किन्ना टाइम ऐ, किन्ना टाइम ऐ होर मेरे कोल? हां, पढ़ी लैओ, पढ़ी लैओ, इक होर कविता पढ़ी सकदे ओ तुस। हां, ठीक ऐ, में इक हास्य व्यंग पर तुसें कविता सनान लगा। स्वागत ऐ, स्वागत। हां, कविता दा शीर्षक ऐ, एह् कविता में पढ़ियै ते अजें में लिखा ना इसी, ते शीर्षक निं में इसी दित्ता हाल्ली। एह् कविता ऐ, एह् कविता इक सुखना। बोलो। हास्य व्यंग पर ऐ, इक सुखना। कविता ऐ कि कल रातीं मिगी इक सुखना आया। कल रातीं मिगी इक सुखना आया, उस सुखने ने सिद्धा मिगी धर्मराज दे द्वार पजाया। वाह। कल रातीं मिगी इक सुखना आया, उस सुखने ने सिद्धा मिगी धर्मराज दे द्वार पजाया। उत्थै पेदी खलबली गी दिक्खियै भलेआं में र्हान रेही गेआ। उस रौले दी बजह जानने ताईं चुपचाप डोल बेही गेआ। कल रातीं मिगी इक सुखना आया, उस सुखने ने सिद्धा मिगी धर्मराज दे द्वार पजाया। उत्थै पेदी खलबली गी दिक्खियै भलेआं में र्हान रेही गेआ। उस रौले दी बजह जानने ताईं चुपचाप डोल बेही गेआ। उत्थै बक्ख-बक्ख देश दे नेता हे आए दे, धर्मराज होरें बक्खरी-बक्खरी कतारें च हे बठाए दे। अच्छा, गुड। उस रौले दी बजह जानने ताईं चुपचाप डोल बेही गेआ। उत्थै बक्ख-बक्ख देश दे नेता हे आए दे, धर्मराज होरें बक्खरी-बक्खरी कतारें च हे बठाए दे। भ्रष्टाचार मापने दा अजीब तजुर्बा हा, सभनें दे मुंहै च थर्मामीटर हे लाए दे। भ्रष्टाचार मापने क्या बात है, बहुत बढ़िया। शुक्रिया सर। धर्मराज होरें बक्खरी-बक्खरी कतारें च हे बठाए दे, भ्रष्टाचार मापने दा अजीब तजुर्बा हा, सभनें दे मुंहै च थर्मामीटर हे लाए दे। में सारै अग्गें पिच्छें नजर दड़ाई, गल्ल मेरी समझ निं आई, भला साढ़े देश दे नेता की निं आए दे? जां उ'नें धर्मराजें गी किन्ने होङन पैसे खलाए दे? थोह्ड़े चिरै बाद मेरे होश उड्डरी गे। गल्ल मेरी समझा निं आई, भला साढ़े देश दे नेता की निं आए दे, जां उ'नें धर्मराजें गी किन्ने होङन पैसे खलाए दे? थोह्ड़े चिरै बाद मेरे होश उड्डरी गे, साढ़े देश दे नेता ते अंदर हे बठाए दे, इक दे थाह्र चार-चार थर्मामीटर हे लाए दे, इक दे थाह्र चार-चार थर्मामीटर हे लाए दे। बहुत बढ़िया, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। बड़ा खूबसूरत जी। हां, होर ऐ, इक होर ऐ टाइम जां इक दो? नेईं, नेईं, में हून अगले, क्योंकि अग्गें कोल साढ़े ठीक, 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 शुक्रिया, शुक्रिया। ठीक ऐ। Thank U, thank U. बड़ा, बड़ा बहुत बढ़िया। बहुत अच्छा है ब्रह्मदत्त जी। बहुत बड़ा बड़ा धन्यवाद तुंदा ब्रह्मदत्त जी। हून मैं अग्गें कविता पढ़ने आस्तै साद्दा देंग डाक्टर नरेंद्र भारती होरें गी। डाक्टर नरेंद्र भारती होर हीरानगर कठुए दे रौह्ने आह्ले न ते पीएचडी संस्कृत च न ते इसलै गेस्ट लैक्चरर न संस्कृत दे क्लस्टर यूनिवर्सिटी च। इ'नेंगी केईं मान सम्मान कन्नै बी सम्मानित कीता गेदा ऐ ते डोगरी च बी एमए करा दे न ते डोगरी च लिखा दे बी न और बड़ा अच्छा लिखा दे न। मेरी मुराद ऐ डाक्टर नरेंद्र भारती होरें कन्नै जे ओह् अपनी कविता दा पाठ करन। डाक्टर साहब। स्वागत, स्वागत। आवाज आ रही है सर? बिल्कुल आ रही, बिल्कुल आ रही। बिल्कुल आवाज आ रही। नमस्कार, सारें गी नमस्कार और मुनावरी सर गी प्रणाम। मैं विद्यार्थी संस्कृत दा, जी, विद्यार्थी मैं संस्कृत दा रेहा, पर आखी लैओ कि अलग-अलग मुख्तलिफ जबानें कन्नै इक ओह् इंटरेस्ट रेहा हमेशा कोला। उर्दू बी पढ़ना और लिखने दी बी कोशिश करना, ते डोगरी च ते है गै है बिल्कुल। और डोगरी संस्था दा धन्नवाद कि साढ़ियां, खास करी मेरी ते पैह्लियां बांगां न कि शुरुआत होई दी ऐ और मंच देना असेंगी बड़ी बड्डी गल्ल। सारें कोला पैह्ली कविता जेह्ड़ी ऐ, ओह्दा सिरलेख ऐ लेखें दी मार। लेखें दी मार। लेखें दी मार। जी, एह् दोऐ कविता जेह्ड़ियां न, ज्यादातर आखी लैओ कि तुस कि निराशावादी थोह्ड़ियां हैन, जां कदें-कदें होंदा, हर इक व्यक्ति कन्नै शायद होंदा, कोई इक ओह् आई जंदा जिसलै बुआला कोई, ते उस स्हाब दी ऐ। एह् ऐ, लेखें दी मार कशा कोई निं बची सकेआ, लेखें दी मार कशा कोई निं बची सकेआ। हर इक माह्नू, हर इक माह्नू इस मड़ियै दी अग्गी दे बिच बलेआ। लेखें दी मार कशा कोई निं बची सकेआ। हर इक माह्नू इस मड़ियै दी अग्गी दे बिच बलेआ। एह् लिहाज निं करदी, एह् लिहाज निं करदी उमरा दा, एह् लिहाज निं करदी उमरा दा, सच्चै दा जां कुफरै दा। एह् लिहाज निं करदी उमरै दा, सच्चै दा जां कुफरै दा। सभनें गी एह् झल्लनी पौंदी ऐ, सभनें गी एह् झल्लनी पौंदी ऐ। तूं रानिये कैह्ली रोन्नी ऐ? सभनें गी एह् झल्लनी पौंदी ऐ, तूं रानिये कैह्ली रोन्नी ऐ? लौह्के होंदे जवानियां बुड्ढे बारै, लौह्के होंदे जवानियां बुड्ढे बारै, बेल्लै कबेल्लै पौड़दी सारै। लौह्के होंदे जवानियां बुड्ढे बारै, बेल्लै कबेल्लै पौड़दी सारै। एह् फर्क निं करदी मजलूमें ते हाकमें च, एह् फर्क निं करदी मजलूमें ते हाकमें च, बेह्लें च जां मलाजमें च। एह् फर्क निं करदी मजलूमें ते हाकमें च, बेह्लें च जां मलाजमें च। केह् होआ तुगी रानिये, केह् होआ तुगी रानिये, कविता मेरी पढ़ियै, दिलै दी रड़कां चेता करियै, की रोन्नी ऐं मड़िये? केह् होआ तुगी रानिये, कविता मेरी पढ़ियै, दिलै दी रड़कां चेता करियै, की रोन्नी ऐं मड़िये? बस, एह् छोटी जी कविता ही, लेखें दी मार। बहुत खूब, बहुत अच्छी, बहुत अच्छे नरेंद्र जी, बहुत अच्छे। शुक्रिया जी। दूई कविता दा सिरलेख ऐ तूं मिगी शैल लग्गनी। मतलब, एह् आखी लैओ कि जेह्ड़े लोक दिला सोचदे न, जां हर इक इंसान दे कदें कोई आंदा कोई ऐसा टाइम कि हिरख बिना कारण होई जंदा जिसलै, और ओह्दे पर आखी लैओ ऐ, आखदा कि तूं मिगी शैल लग्गनी, तूं मिगी शैल लग्गनी ऐ, तेरियां गल्लां, तेरी आवाज शैल मिगी बड़ी लगदी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी ऐ। दुनिया बड्डी भरी भरोची, दुनिया बड्डी भरी भरोची, पर तूं मिगी गै दिक्खनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। बड़ी शैल लग्गनी। मैं कोशिश कीती, मैं कोशिश कीती, मैं जोर बी लाए, मैं कोशिश कीती, मैं जोर बी लाए, हीले वसीले सारे लाए, हीले वसीले सारे लाए, तां बी कुतै दूर खलोइयै, तां बी कुतै दूर खलोइयै, तूं मिगी गै दिक्खनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। तेरा मेरा बड़ा गै फर्क ऐ, तेरा मेरा बड़ा गै फर्क ऐ, बेड़ा साढ़ा दोनें दा गर्क ऐ। तेरा मेरा बड़ा गै फर्क ऐ, बेड़ा साढ़ा दोनें दा गर्क ऐ। तेरे अग्गें जिंदगी पेदी, तेरे अग्गें जिंदगी पेदी, मेरी लाश चिखै पर पेदी। तेरे अग्गें जिंदगी पेदी, मेरी लाश चिखै पर पेदी, फ्ही कैह्ली हीखी रक्खनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। आहा। अग्गें आखदा कि मेरे कश देने ई केह् ऐ, मेरे कश देने ई केह् ऐ, मेरी जिंदू रेह्दा केह् ऐ, मेरे कश देने गी केह् ऐ, मेरी जिंदू रेह्दा केह् ऐ, मेरे नांऽ दे इ'यां फोके बर्त तूं कैह्ली रक्खनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। मेरा बी मन करदा होग, मेरा बी मन करदा होग, मेरे भागें जोग न भोग, मेरे भागें जोग न भोग, तेरियें यादें दे गै स्हारै जिंदगी माड़ी लंघनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। जेकर मेरे बसै च होंदा, जेकर मेरे बसै च होंदा, तेरे कश गै में फ्ही बौंह्दा। जेकर मेरे बसै च होंदा, तेरे कश गै में फ्ही बौंह्दा, तेरी वाशना लेइयै जींदा, तेरी वाशना लेइयै जींदा। मेरी मजबूरी गी आखर क्या तूं समझी सकनी ऐं, तूं मिगी शैल लग्गनी। शैल लग्गनी। मिगी आजादी, अग्गें कवि आखदा कि मिगी आजादी बड़ी प्यारी, मिगी आजादी बड़ी प्यारी, तूं ऐ सौंगल बड्डी भारी, तूं ऐ सौंगल बड्डी भारी, मेरे भागें दी दुखै दी चटनी, मेरे भागें दी दुखै दी चटनी, क्या तूं चट्टी सकनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। मेरे कोल न छड़ियां गल्लां, मेरे कोल न छड़ियां गल्लां, मेरे भागें छड़ियां झल्लां, मेरे भागें छड़ियां झल्लां, नेहियें सुक्कियें झल्लियें कन्नै, नेहियें सुक्कियें झल्लें कन्नै जिंदू गी रगड़ी सकनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। शैल लग्गनी। मेरे तेरे सुभाऽ न मिलदे, मेरे तेरे सुभाऽ न मिलदे, दिल बी मिलदे, वक्त निं मिलदे। मेरे तेरे सुभाऽ न मिलदे, दिल बी मिलदे, वक्त निं मिलदे। मेरे पिच्छै वक्तै दी चक्करी क्या तूं रोकी सकनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। शैल। बहुत अच्छे, बहुत अच्छे, बहुत अच्छे। अग्गें आखदा कि क्हानी कविता दफा करो, क्हानी कविता दफा करो, सच्चै पासै ध्यान धरो, सच्चै पासै ध्यान धरो। साढ़े नेह् बंदे दे कन्नै, साढ़े नेह् बंदे दे कन्नै कोई कदै बस्सी सकदी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी। शैल लग्गनी। अग्गें आखदा कि मेरा बी मन करदा ऐ, मेरा बी मन करदा ऐ, घुट्टियै गलै नै लाने दा, मेरा बी मन करदा ऐ, घुट्टियै गलै नै लाने दा, तेरियें लौह्कियें अक्खियें दे विच, तेरियें लौह्कियें अक्खियें दे विच गुम तारियां लाने दा। मेरा बी मन करदा ऐ घुट्टियै गलै नै लाने दा, तेरियें लौह्कियें अक्खियें दे विच गुम तारियां लाने दा। केह् करां में, केह् करां में, सोचां गै न, केह् करां में, सोचां गै न, खाबें ते ख्यालें आह्ली एह् नंदड़ू दी जखनी ऐ, खाबें ते ख्यालें आह्ली एह् नंदड़ू दी जखनी ऐ, तूं मिगी शैल लग्गनी ऐ। खीरली सतर ऐ कि दरख्वास्त ऐ मेरी, दरख्वास्त ऐ मेरी दूर गै रौह्, दरख्वास्त ऐ मेरी दूर गै रौह्, मेरे सामनै इ'यां निं बौह्, मेरे सामनै इ'यां निं बौह्, खून मेरा बी बुआले मारदा, खून मेरा बी बुआले मारदा, मेरे तेरे बुआलें गी एह् दुनिया समझी सकदी ऐ, तूं मिगी शैल शैल लग्गनी। शुक्रिया। वाह, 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 वाह। भारती जी, बहुत बढ़िया। बहुत खुशी है, बहुत खूब, बहुत खूब। कविता लेखें दी मार ते तूं मिगी शैल लग्गनी ऐ। तुस आखदे कि निराशावादी कविता न, लेकिन निराशा च बी कुतै ना कुतै आशा छप्पी दी होंदी ऐ। जेह्ड़ा तुसें तूं मिगी शैल लग्गनी ऐ ते जेह्ड़ा तुसें दोनों दा कंपैरिजन कीते दा, बड़ा अच्छा, बड़े अच्छे शब्द चुके दे न। एह् मी उं'दी, यश शर्मा हुंदी, तुं'दी दूई कविता लेइयै दो कुछ लाइनां चेता आ दियां न। संझ ढली पेई, पूर लंघी गेआ पार। संझ ढली पेई, पूर लंघी गेआ पार। किज मेरे साथी न खड़ोते दे रोआर। अक्खीं अग्गें फिरी गेइयां किन्नियां नुहारां, अक्खीं अग्गें फिरी गेइयां किन्नियां नुहारां, कि'यां में बसारां, तुगी कि'यां में बसारां। हून में अग्गें साद्दा देंग हिना चौधरी होरें गी। हिना चौधरी होर जोड़ियां दी रौह्ने आह्लियां न ते डोगरी च लगातार लिखा करदियां न ते ज्यादातर सूफियाना रंग न इं'दी कविता च। इं'दियां दो कताबां प्रकाशत होई चुकी दियां न, इक कविता दी ऐ ते दूई शोध लेख न। मेरी मुराद ऐ हिना चौधरी हुंदे कन्नै अपनी कविता दा पाठ करन। हिना जी। अज्ज इस ऑनलाइन होआ दी कवि गोश्ठी च सभनें महान हस्तियें गी मेरा सादर प्रणाम ऐ। ते में डोगरी संस्था दा मता मता धन्नवाद, मिगी कविता पाठ करने दा सुनैहरा मौका दित्ता। सर, नमस्कार सर। स्वागत। अज्ज दी मेरी जेह्ड़ी, शुक्रिया सर। अज्ज दी जेह्ड़ी मेरी पैह्ली कविता ऐ, ओह् ऐ छंब। में तुसेंगी सनाना चाह्ङ जे मेरा जेह्ड़ा परिवार ऐ, ओह् में रिफ्यूजी फैमिली तो आं। ते जेह्ड़े पिच्छू छंब दे न, ते जेल्लै साढ़े घर, मतलब, है छंब दे न, पर उसदी मिट्टी जेह्ड़ी ऐ, मिट्टी दी खुशबू ऐ, अज्ज बी में अपने बड्डे बजुर्गें दे, मतलब, मनै च ओह् उस खुशबू दी मसूस करी सकनी आं। जिसलै ओह् साढ़े घर छंबें दियां गल्लां होंदियां न, ते उ'नेंगी सुनियै मी जो किश, मतलब, मसूस होंदा ऐ, उसगी में अपनी इस कविता राहें उसगी पेश करगी तुं'दे सामनै, जेह्ड़ी इस चाल्ली ऐ। वाह, वाह, हिना जी। स्वागत ऐ, स्वागत। केह्ड़ा हा छंब, केह्ड़ा हा छंब, केह्ड़ी ही तोह्, कुत्थै में जाइयै ओह् थां अज्ज दिक्खां। कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। देसै दी बंडै ने कैसा बंडाया, देसै दी बंडै ने कैसा बंडाया, ना मुक्कने ओह् चेते जि'नें आइयै सताया। छंबै गी जंदी, छंबै गी जंदी केह्ड़ी राह् अज्ज दिक्खां। कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। वाह हिना, वाह। वाह, वाह। रौंह्दे। बहुत अच्छे। शुक्रिया सर। इत्थै न रौंह्दे, पर रेहियै निं रौंह्दे। इत्थै न रौंह्दे, पर रेहियै निं रौंह्दे। चेतें दी लड़ियें च अत्थरू भरोंदे। दुखड़ा एह् उं'दा हर थां अज्ज दिक्खां। दुखड़ा एह् उं'दा हर थां अज्ज दिक्खां। कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। संगी हे केह्ड़े, संगी हे केह्ड़े जो साथी हे नेड़े, संगी हे केह्ड़े जो साथी हे नेड़े, बौंह्दे हे सारे ते रौंह्दे हे सारे। पिपलै दी केह्ड़ी ओह् छां अज्ज दिक्खां, कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। वाह, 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 हिना, वाह। अग्गें तोह् दी गल्ल ऐ, तवी जेह्ड़ी, तोहै दी इक ही ओह् याद परानी, तोहै दी इक ही ओह् याद परानी, टपदे हे राही ते भरदे हे पानी। तोहै दी इक ही ओह् याद परानी, टपदे हे राही ते भरदे हे पानी। मेरी जेह्ड़ी पड़दादी ही, उ'नेंगी अस बेबे करियै बुलांदे हे। बेबे दी अक्खियें दा चाऽ अज्ज दिक्खां, कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। अग्गें जेह्ड़ा मेरा छंब च ग्रां हा, ओह् देवा बटाला हा सर, रक्ख ढोक। देवा बटाला ते सिंगरी बी होई, देवा बटाला ते सिंगरी बी होई, उज्जड़े मनोरै दे। राज सर, तुस बी मनोरै दे ना, है ना? बहुत खूब अशर, बहुत खूब हिना। देवा बटाला। हिना जी, टोका करना तुसें गी। एह् कविता पर है, मेरी कविता ऐ। क्या बात है, क्या बात है। देवा बटाला ते सिंगरी बी होई, देवा बटाला ते सिंगरी बी होई, उज्जड़े मनोरै दे ढोका दा कोई। रिफ्यूजी बने छंबें दे, रिफ्यूजी बने छंबें दे नांऽ अज्ज दिक्खां, कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। हून जेह्ड़ी भानां पेइयां, 47 सतीली बनी, 47 सतीली बनी, पैंठै दी स्हेली बनी। 47 सतीली बनी, पैंठै दी स्हेली बनी, 71 दा काल बुरा, ढाया हा कैह्र पूरा। जोड़ियें च शहीदें दी थां अज्ज दिक्खां, जोड़ियें च, अज्ज बी साढ़े इद्धर शहीदें दा मेला लगदा सर। जोड़ियें च शहीदें दी थां अज्ज दिक्खां, कदें बसदे हे जित्थै मेरे दादे पड़दादे, मन करदा ऐ मेरा ओह् ग्रां अज्ज दिक्खां। और में, शुक्रिया सर, और में जरूर दिक्खना अगर मिगी मौका मिलग सर जिंदगी च। अगली दिला गी छूने आह्ली रचना ही तुं'दी। Very good. शुक्रिया सर। अगली सर, में बुल्ले शाह हुंदी, मेरा जेह्ड़ा रुझान ऐ ओह् सूफी गै ऐ, पर इस कविता ने छांबना मी अपने, जिसलै में घर गल्लां करदी लिखनी आं, ओह् लिखने उप्पर, एह् कविता लिखने उप्पर मजबूर कीता। अगली मेरी कविता ऐ बुल्ला शाह, उं'दी में इक क्हानी सनांग तुसें गी। दुद्धै आह्ला लेई पतीला, लाहौर बजारै पुज्जा बुल्ला। दुद्धै आह्ला लेई पतीला, लाहौर बजारै पुज्जा बुल्ला। इक गवालन बिच बजारै, जोरा जोरै बाजां मारै। तख्तै भांडे पे खलारे, तख्तै भांडे पे खलारे, बारी बारी भरदी सारे। असूलै आह्ली कुंजी पल्लै, असूलै आह्ली कुंजी पल्लै, गिनियै पैसे पांदी गल्लै। बेही गवालन शैल छबीली, भरदी भांडा मेली मेली। चानक गभरू सोह्ना आया, चानक गभरू सोह्ना आया, जिसने उसदा मन धड़काया। दिक्खियै नुहार गेई बतोई, दिक्खियै नुहार गेई बतोई, असूल उसगी गेआ भलोई। उसदे पैसे नेईं गनोए, उसदे पैसे नेईं गनोए, सिद्धे गल्लै गे धरोए। बुल्ला शाह एह् सारा जेह्ड़ा सीन होआ, एह् सारा दिक्खा दे हे। फिर उ'नें पुच्छेआ, पुछदे बुल्ला झट्ट निं लाया, गल्ले पांदे हत्थ निं लाया। पुछदे बुल्ला झट्ट निं लाया, गल्लै पांदे हत्थ निं लाया। उसने इक्कै गल्ल गलाई। अग्गूं गवालन केह् आखदी ऐ? उसने इक्कै गल्ल गलाई, जिसने ओह्दी मत्त टकाई। सुन फकीरा गेई रंगोई, सुन फकीरा गेई रंगोई, यारा अग्गै नेईं चलोई। सुन फकीरा गेई रंगोई, यारा अग्गै नेईं चलोई। लेखा जोखा नेईं करांदा, जिसदे रोमै इश्क समांदा। इसने अंदर सट्ट कराई, इसने अंदर सट्ट कराई, लग्गेआ बुल्ला, बुल्ला, सॉरी, इसने अंदर सट्ट कराई, बुल्ला आखै सच्च गलाई। आम गवालन गेई पढ़ाई, आम गवालन गेई पढ़ाई, बुल्ला लानत ला मनाई। जिसदे इश्कै तूं रंगाया, उसदी पोटे जाई गनाया। जिसदे इश्कै तूं रंगाया, उसगी पोटे जाई गनाया। तस्बीह हत्थै दूर कराई, तस्बीह हत्थै दूर कराई, लग्गेआ बुल्ला करन पढ़ाई। तस्बीह फेरे जाग निं लग्गनी, तस्बीह फेरे जाग निं लग्गनी, एह् तां काढ़ै दुद्ध मलाई। दुद्धै जम्मना उसलै बुल्लेआ, दुद्धै जम्मना उसलै बुल्लेआ, जिसलै इश्कै जाग रलाई। फ्ही निं उसनै क्या बात है, क्या बात है। टकाया। शुक्रिया सर। फ्ही निं उसनै, फ्ही निं उसनै होश टकाया, कंजरी बनियै इश्क नचाया। वाह, वाह। फ्ही निं उसनै होश टकाया, कंजरी बनियै इश्क नचाया। पीड़ै बिच्चा इक्कलै करदा, पीड़ै बिच्चा इक्कलै करदा, उसदी दीदै मरदा फिरदा। रूहें आह्ली तार जड़ांदा, रूहें आह्ली तार जड़ांदा, आपूं नचदा, आपूं गांदा। धन्नवाद सर। वाह, वाह, बहुत खूब, बहुत खूब, वाह हिना जी, वाह। शुक्रिया सर, शुक्रिया सर। में आखेआ कि इं'दी कविता च सूफियाना रंग होंदा, ओह् तुसें दिक्खी लैता। दोनों कविता बड़ी ही खूब, पैह्ला बी चित्रण जेह्ड़ा तुसें छंब कविता पढ़ी, ओह् ते में आखी छोड़ेआ कि इं'दी गै कविता ऐ। शुक्रिया सर। बुल्ले शाह ने ओह्दा जगह दा चित्रण कीता, बड़ा खूब, बड़ी बड़ी मुबारखां हिना जी तुसें गी। शुक्रिया सर। हून में इस कवि गोश्ठी दे अखीर तोड़ी पुज्जी ऐं ते में हून अग्गें कविता पढ़ने आस्तै सादा देंग डाक्टर आशु शर्मा होरें गी। डाक्टर आशु शर्मा होर जम्मू दी रौह्ने आह्लियां न, एमए, एमफिल ते पीएचडी डोगरी न। इं'दी डोगरी दियां नौ कताबां प्रकाशत होई चुकी दियां न। इ'नेंगी केईं पुरस्कार कन्नै सम्मानित कीता गेदा ऐ, जेह्दे च 2022 ब'रे दा इं'दी कताब कठपुतली आस्तै साहित्य अकादमी दा युवा पुरस्कार प्रमुख ऐ। मेरी मुराद ऐ डाक्टर आशु शर्मा होरें कन्नै, जो अपनी कविता दा पाठ करन। डाक्टर साहब। सारें कोला पैह्लें ऑनलाइन गोश्ठी च मेरा सारें दा, सारें गी मेरे वल्ला नमस्ते। डिस्टर्बेंस आ दी थोड़ी। आवाज आ दी सर? आवाज आ दी, लेकिन बड़ी डिस्टर्बेंस आ दी थोड़ी। दिक्खी लैओ, शायद तुं'दा हां, माइक पिच्छे, पिच्छे। एक सेकंड, एक सेकंड। सर, हून आ दी आवाज? हां, आ दी। लेकिन तुस अपना माइक निं लाएओ, मिगी लगदा ओह्दी बजह कन्नै खड़खड़ आ दी ऐ। जी सर। बड़ी डिस्टर्बेंस आ दी, मिगी लगदा विदाउट माइक बोलो हां ते फ्ही ठीक होई जाग। Without mic? मिगी लगदा माइक कुतै बज्जे दा तां निं। चलो बोलो, बोलो, तुस बोलो। इस कवि गोश्ठी च में सारें गी अपनी सदा नमस्ते करनी आं। ते मेरी कविता दा, सारें कोला पैह्ली कविता दा नांऽ ऐ बेजुबां कलम। की जे लिखदे ते सारे हैन, पर कलम दा दर्द कोई निं समझदा। वाह, वाह, वाह। बहुत बढ़िया। इसी समझने आस्तै थोह्ड़ी दमाकी बर्जिश करना पौनी ऐ। ते नहीं, नहीं, ठीक है। प्लीज स्वागत, स्वागत। समझने दी कोशिश करेओ। लिखनी आं में उसदी बनी कठपुतली। लिखनी आं में उसदी बनी कठपुतली, ओह् जि'यां चलांदा अ'ऊं चलनी आं। लिखनी आं में उसदी बनी कठपुतली, ओह् जि'यां चलांदा अ'ऊं चलनी आं। हर चंगी माड़ी उसदी लेखनी च साथ दिन्नी आं। हर चंगी माड़ी लेखनी च उसदा साथ दिन्नी आं। ना ओह् रुकदा, ना में रुकनी आं। ना ओह् रुकदा, ना में रुकनी आं। उसदी भावना गी दिन्नी आं आवाज, की जे दर्द उस दे गी समझनी आं। ना ओह् रुकदा, ना में रुकनी आं। उसदी भावना गी दिन्नी बाज, की जे दर्द उसदे गी समझनी आं में। ओह् साथी अपना समझै जां नेईं समझै, ओह् साथी अपना समझै जां नेईं समझै, पर में समझनी आं। पता ते मिगी ऐ, जिस दिन में मुक्कना, उस दिन मिगी उसने सुट्टना। पता ते मिगी ऐ, जिस दिन में मुक्कना, उस दिन मिगी हल्ली गेआ, मोबाइल हल्ली गेआ। पर में छोड़दी नेईं, साथ उसदा दिन्नी आं। पर में छोड़दी नेईं, साथ उसदा दिन्नी आं। समझनी उसदी भावनाएं गी, जबान उसगी दिन्नी आं। पर में छोड़दी नेईं, साथ उसदा दिन्नी आं। समझनी उसदी भावनाएं गी, जबान उसगी दिन्नी आं। की जे में बेजबान आं, की जे में बेजबान आं। वाह। एह् मेरी पैह्ली कविता ही। दूई कविता दा शीर्षक ऐ मैह्फल बनी अस गे। अस गे हे मैह्फल सजान, अस गे हे मैह्फल सजान, बनी मैह्फल अस गे। दिखदे रेह् उं'दी अक्खीं च, चराई मन साढ़ा ओह् गे। अस गे हे मैह्फल सजान, बनी मैह्फल अस गे। दिखदे रेह् उं'दी अक्खीं च, चराई दिल साढ़ा ओह् गे। ना गल्ल निकली जुबान चा, ना करार होआ। ना गल्ल निकली जुबान चा, ना करार होआ। नजर टकराई ही उं'दी इ'यां, दीवाने बनी अस गे। अस गे हे मैह्फल सजान, मैह्फल बनी अस गे। वाह, वाह, वाह। उ'नेंगी पता बी नेईं, उ'नेंगी पता बी नेईं जे मरने आं उं'दे पर अस। उ'नेंगी पता बी नेईं जे मरने आं उं'दे पर अस। रक्खने आं चाह्त मिलने दी, पर डरने आं अस। वाह, वाह, वाह। रक्खने आं चाह्त मिलने दी, पर डरने आं अस। नींदर औंदी निं हून रातीं, ना चैन मनै गी मिलदा ऐ। नींदर औंदी नेईं रातीं, ना चैन मनै गी मिलदा ऐ। जी चांह्दा आखां गल्ल दिलै दी उ'नेंगी, पता निं की एह् डरदा ऐ। जी चांह्दा आखां गल्ल दिलै दी उ'नेंगी, पता निं की एह् डरदा ऐ। जिसी समझदे शेर हे, ओह् डरपोक बनी गे। जिसी समझदे शेर हे, ओह् डरपोक बनी गे। अस गे हे मैह्फल सजान, मैह्फल बनी अस गे। अस गे हे मैह्फल सजान, मैह्फल बनी अस गे। शायरो, शायरी च गल्ल आखनी चाहिदी असें। शायरो, शायरी च गल्ल आखनी चाहिदी असें। ओह् समझदे असेंगी, अस समझांदे उ'नेंगी। ओह् समझदे असेंगी, अस समझांदे उ'नेंगी। उ'नेंगी ते पता बी नेईं जे केह् हाल ऐ साढ़ा। ना आखी सकदे, ना उं'दे बगैर रेही सकदे। सिद्धे सादे माह्नू आशिक बनी गे। सिद्धे सादे माह्नू आशिक बनी गे। अस गे हे मैह्फल सजान, मैह्फल बनी अस गे। अस गे हे मैह्फल सजान, मैह्फल बनी अस गे। धन्यवाद। वाह जी वाह, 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 वाह। बहुत बहुत तुसें मुबारखां, दोनों कविता बड़ी अच्छियां। पैह्ली ते बड़ी क्रिएटिव ही ते दूई अस गे हे मैह्फिल सजान ते मैह्फिल बनी अस गे। बड़ी ही खूबसूरत रचना, तुसें बड़ी बड़ी मुबारक ऐ मैम। हून मैं thank U ji, thank U. सादा देंग आदरजोग कर्नल राज मनावरी होरें गी, जेह्ड़ी इस सुंदर कार्यक्रम दी अध्यक्षता करा दे न। ते सर, तुस इस पूरी कवि गोष्ठी उप्पर अपने विचार प्रस्तुत करो। कर्नल जी पवन, राज मनावरी। पवन जी। पवन जी, यश शर्मा होरें गी श्रद्धांजलि दिंदे होई, मेरे मित्र बड़े बड्डे हे मेरे कोला, पर मित्र हे, बड़े अच्छे शायर हे, याद औंदी होंदी। जी। और अज्ज तुंदी बड़ी बड़ी मेहरबानी कि तुसें एड्डी बड़ी कवि गोष्ठी जेह्ड़ी ऐ ओह् करवाई। मिगी कलकत्ते बैठे दे तुसें पूरी मेरे एरिया दी सैर करवाई दित्ती। मीनाक्षी केसर होरें शुरुआत कीती बाह्वे आह्ली कोला, डाक्टर दिशा होरें सस्स धर्म बी सनाई दित्ता, हीना होरें ते कमाल करी दित्ता, मेरा ग्रां, मेरा एरिया सारा गिनियै सनाई दित्ता, मेरा बचपन बी याद दिलाई दित्ता। डाक्टर दिशा शर्मा होरें, हीना चौधरी होरें ते कीता। नरेंद्र भारती जी, तुंदे निराशा नेईं ही तुंदी कविता च, भरी भरी दी आशा ही। सुमन शर्मा होरें दो कविता बहुत सुंदर सनाइयां। विकास मगोत्रा होरें, ब्रह्मदत्त शर्मा होरें और लास्ट च आशु शर्मा होरें। मैं उम्मीद करे करदा हां कि छंद मुक्त कविता नेईं आई, की जे अट्ठें दे अट्ठ जेह्ड़े कवि हे, इंदा च सत्त कवियें छंदोबद्ध कविता सनाई। बड़ी वधिया कविता सनाइयां, दो दो कविता इ'नें सनाइयां। और सारें कोला मजेदार गल्ल एह् ही कि सब दे अपने अपने छंद हे। इ'नें छंदें गी किसे सूची बिच नेईं रखेआ जाई सकदा। सब दे अपने अपने छंद हे, छंद वधिया नभाए इ'नें। इंदे अपने अपने रंग हे ते रंग वधिया नभाए ने। सब दे बक्खरे रंग हे। और शब्दावली जेह्ड़ी ही, अंग्रेजी भी आई, लेकिन सरल भाशा दा इस्तेमाल होआ। लोकें जेह्ड़े इ'नें, मैं हून अपने नोट्स बनाए दे जेह्ड़े, एह् तुसें गी पढ़ना कि जेह्ड़े बिंब, प्रतीक, रूपक जेह्ड़े हे, ओह् सारे चमत्कारी हे, कमाल दे रूपक हे, कमाल दे बिंब हे, कमाल दे प्रतीक हे, कमाल दे संदर्भ हे। लेकिन इक गल्ल इ'नें नेईं छोड़ी, इ'नें पाठक दी भागीदारी बनाई रखी और सरलता जेह्ड़ी भाशा दी ऐ, उसी छड्डेआ नेईं ऐ। आंचलिकता झलकनी चाहिदी, की जे आंचलिकता जेह्ड़ी ऐ, ओह् अपने अपने रंग जेह्ड़ी लेइयै औंदी ऐ ते फिर इक गुलदस्ता बनदा ऐ, फिर उसी अस कवि गोष्ठी आखने आं। नेईं ते इक रंग दे अगर अस बोलदे जाइए, सुनदे जाइए, ते उस कन्नै गोष्ठी जेह्ड़ी ऐ ना, ओह् नेईं बनदी। बिल्कुल। जरूरी नेईं होंदा कि तुक योजना बिल्कुल पक्की दुरुस्त कीती जा। तुक योजना सारें इस्तेमाल कीती, आशु होरें गी छोड़ियै। इं'दी तुक योजना च बड़ी मी खूबसूरती लग्गी, की जे ओह्दे च अंदरूनी तुक बी ऐ ही, ओह्दे च अर्ध तुक बी ऐ ही, और केह् आखदे जिसी कि अंत्यानुप्रास जेह्ड़ा ऐ, ओह् बी शामल हा। बड़ी अच्छियां खूबियां इं'दी कविता च जेह्ड़ियां मिगी नजर आइयां, एह् में जेह्ड़ियां सामने नोट कीती दियां न। ते सभनें कोला बड्डी गल्ल होंदी कविता गी पाठक दे कन्नै-कन्नै ओह्दी भागीदारी सुनिश्चित करनी और वाह-वाह करना जेह्ड़ा ओह् दर्शक दा जां आखो तुस के श्रोते दा जां पाठक दा वाह-वाह कुदरती तौरे उप्पर सैह्बन निकली जा, ते ओह् कविता जेह्ड़ी ऐ बड़ी अच्छी कविता जेह्ड़ी ऐ मन्नी जंदी ऐ। योजना विराम जेह्ड़ी ही इं'दी बड़ी कमाल दी ही, व्याकरणिक योजना विराम बी ऐ ही। इं'दी कवि दी अपनी जेह्ड़ी योजना विराम ऐ, उसगी इ'नें खासकर पुनरुक्ति जेह्ड़ी ऐ, उसगी अपनी शिल्प कला दा शानदार मुजाहरा इन लोकें जेह्ड़ा ऐ कवियें कीता, ते बहुत मजा आया। इना जी, मेरा नांऽ मनावरी ताइयें ऐ, की के मनावर तवी दा में रौह्ने आह्ला ते मनावर दा रौह्ने आह्ला। सींगरी छंब सारा, सॉरी, में एह् अप्रीशिएट करने बगैर रेही निं सकदा, की के में 11वीं छंब स्कूल च करके आया। सींगरी, देवा बटाला, जेह्ड़ा इ'नें सारे नांऽ ले, ओह् में सारे घूमे दे ने। ते इं'दे ते दादे परदादे गी केह् पता होना, स्हेई गलाया जी। दूसरा, हां जी सर। अज्ज जेह्ड़ी एह् कविता मगोत्रा होरें आखेआ बी कि में इन्नी उम्र होई गेई ते तुसें इसी युवा कविता जां युवा कविता गोश्ठी आखेआ। विचार ते सारें दे नमें हे। मगोत्रा हुंदे विचार जेह्ड़े ने, ओह् बिल्कुल गै युवा न। में बड़ा पढ़दा रौह्ना, में सारे कवियें गी पढ़दा रौह्ना, लेकिन विचार जेह्ड़े ने, ओह् इं'दे, age is just a number, बाकी ते विचार न। बड़े वधिया मगोत्रा जी तुं'दे विचार ने, तुस चिंता निं करो, असें 10 साल तुसें गी इस्सै कैटेगरी च रक्खना ऐ। बड़ी बड़ी मुबारक, बड़ी बड़ी मुबारक सभनें कवियें गी मेरी तरफा। मिगी बड़ा मजा आया। में जेह्ड़े एह् नोट कीते दे ने, जेह्ड़े कुछ इंडिविजुअली में हर कविता जेह्ड़ी ऐ ओह्दा विश्लेषण करना चाह्ङ। में विश्लेषण करना, सब दा करना, केइयें गी पता बी निं होंदा कि में उं'दी विश्लेषण कविता दा कताब दे रूप च बी करी चुके दा जां कित्थै करी चुके दा। मिगी बड़ी खुशी होंदी जे में सारी कवितां गी अलग-अलग विश्लेषण करदा, लेकिन समां बी नेईं दिंदा इजाजत। और मर्यादा जेह्ड़ी ऐ इस कवि गोश्ठी दी बी होंदी ऐ कि कलैक्टिवली सारें दी कविता जेह्ड़ी ऐ ओह्दा विश्लेषण कीता जा। में उम्मीद करना, बड़ी बधाई दिंदे ओ तुसें गी कि अग्गें लिखदे रौह्गे और वधिया वधिया जेह्ड़ी ऐ ना काव्य गुण पैदा होंदे रौह्ङन, तुं'दे कविता दे काव्य गुणें च बाद्धा होंदा रौह्ग। बहुत बहुत धन्नवाद, बहुत बहुत आशीर्वाद। पवन जी, तुसें गी बहुत बहुत मुबारक, डोगरी संस्था गी बहुत बहुत मुबारक। जय हिंद। बहुत बहुत शुक्रिया सर, तुं'दे सुंदर विचार साढ़े सारे कवियें आस्तै मार्गदर्शन, साढ़ा मार्गदर्शन करग। ते में हून अखीर च सारे कवियें दा, जि'नें अज्ज कविता पढ़ी, बड़ा बड़ा धन्यवाद करना। ते जेह्ड़े अज्ज इस कार्यक्रम दी अध्यक्षता करा दे हे मानजोग कर्नल मनावरी हुंदा बी बड़ा बड़ा धन्यवाद करना जो साढ़े कन्नै जुड़े और सारे कवियें दा मार्गदर्शन कीता, ते उ'नें सारे दर्शकें दा बी जेह्ड़े साढ़े इस पूरे कार्यक्रम दे दौरान साढ़े कन्नै रेह्, जि'नें इ'नें खूबसूरत कवियें दी खूबसूरत कविता सुनियां ते जि'नें बाद च बी एह् कार्यक्रम दिक्खना ऐ, उन सारें दा बड़ा बड़ा धन्यवाद। ते अखीर च में एह् यश शर्मा हुंदी चार लाइनां पढ़ियै एह् कार्यक्रम दा अंत करङ। फुल्लें दी सेजा पर सौंदी बूंद तरेलू दी, कंढे पर अत्थरू जन न्हौंदी बूंद तरेलू दी, सूरज दी पैह्ली किरणें दा जादू केह् चलदा, अपने आपै च नेईं रौंह्दी बूंद तरेलू दी। सारें दा बड़ा बड़ा धन्यवाद, शुक्रिया। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद।